संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के चैनल में। संगी, आज के वीडियो में हमन बात करबो दिलेश साहू जी के कौन कौन से मूवी आत हे तेकर बारे में। तो संगी, वीडियो चालू करे से पहले आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हवा तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, वीडियो लाइक करिहा अउ लास्ट में कमेंट करके बताहा कि वीडियो कैसे लगे तेला। जैसे कि आप मन जानत हवा, दिलेश साहू जी के अभी थिएटर में चलत हवा एकदम ब्लॉकबस्टर मूवी चल हट कोनो देख लिही, जे फिल्म ला आप मन देख भी चुके हो। अगर नहीं देखे हो तो फिल्म के जानकारी जानना चाहत हवा तो मोर चैनल में जाके आप मन चेक कर सकत हवा, मैं एकर बारे में वीडियो बना चुके हवा। तो चला संगी हो, आप मन ला वीडियो स्टार्ट करथन सीधा सीधा। तो नंबर 5 में हवय संगी हो जानकी, जो कि 2023 में रिलीज किए जाही। एमा के अभी लीड एक्ट्रेस के नाम सामने नहीं आए, लेकिन जब भी आही आप मन तक जानकारी हमन पहुंचा देबो, तो चैनल में जुड़े रहिहा। तो नंबर 4 के ओर बढ़थन संगी हो, तो नंबर 4 में हवय हमर फिल्म रामा, जो कि संगी हो ये फिल्म के बारे में मैं वीडियो पहले भी बना चुके हवा, ओमा जाकर आप मन देखिए तो आप मन ला ज़्यादा समझ में आही। मोर चैनल के अंदर में जाके देख ला, ये मूवी कैसे है और किस तरह से बनने वाला है, फिल्म के बारे में पूरा डिटेल दे हवा मैं, जाके चेक कर लेवा। एकदम बहुत बड़े लेवल पर बनत है फिल्म ह, बहुत बड़े ब्लॉकबस्टर भी साबित होही। तो नंबर 3 में हवय संगी कुरुक्षेत्र। कुरुक्षेत्र संगी उदय कृष्णा जी के फिल्म है, जेमा कि करण खान भी आप मन मुख्य भूमिका में दिखी और दिलेश साहू जी मुख्य भूमिका में दिखी। एकर बारे में भी वीडियो मैं बना चुके हैं, आप मन जाके चेक कर सकत हव। तो नंबर 2 के ओर बढ़थन संगी हो, नंबर 2 में हवय अर्जुन। उदय कृष्णा जी ह एहू ल बनात हवय। ये फिल्म के संगी हो मैं बेसब्री से इंतजार करत हूँ, काबर के एमा दमदार एक्शन दिखने वाला हवय, एकदम जबरदस्त होने वाला हवय। तो संगी हो नंबर 1 के ओर बढ़थन, तो नंबर 1 में हवय संगी हो सुपर छत्तीसगढ़िया। संगी हो फिल्म का अनाउंसमेंट तो अभी पूरा नहीं होय, लेकिन सुनती म आय हवय के सुपर हीरो टाइप के फिल्म होही। ये फिल्म के बारे में मैं जल्द वीडियो बनाने वाला हवा, तो चैनल सब्सक्राइब करके जरूर रखे रहिहा। संगी हो छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी मैं असने लात रहता हूँ, तो मोर चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। वीडियो कैसे लगी तेला कमेंट में जरूर बताहा, और छत्तीसगढ़ी के हर फिल्म के जानकारी जाने बर मोर चैनल से जुड़े रहा और कमेंट करके जरूर बतावा कि वीडियो कैसे लगी। तेला फिर मिलथन अपन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।